पेडणेच्या पंचायत निवडणुकीचे 10 तारखेर मतदान जाल्ले। मतदान 92% आणि शांततायेन जाल्ले। सोमारा सकाळी 7 वरांचेर मतमोजणेक सुरवात जाल्ली। एक म्हणसर निकाल सोंपत आयिल्लो। मतदाना प्रमाण मतमोजणी शांततायेन जाली। लोकांच्या सहकार्यान फुडली कामां जातली आणि सगळ्यांक एकवटान दवरून फुडें वतलो म्हूण विजयन ते उलयल्यात। आरडेक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। कामाची लोकांना पत्र दिल्ली असा आणि माझे आहे जर 200 आम्ही निवडून येयल्ले असा। सो लोकांचे ही कामां कर माझे प्राधान्यान माझो प्रयत्न आसतलो आणि त्या लोकांची हांव सेवेक प्राधान्य दिवन तेंचे कामां करपाक माझो प्रयत्न आसतलो। सरपंचाच्या सरपंच पदाचेर रिशीन हा शर्यती ना आता तशें अजून काय ना। आता ते लोकल आमदाराच्या सहकार्यान आम्ही पंच स्थापन करून लोकांची कामां मॅक्सिमम करपाक प्रयत्न आमचो आसतलो। त्यांना दिता आणि त्यांच्याशिवाय आम्ही कितें हे करू शकना, डिसिजन बी काय घेऊ शकना आणि त्यांच्या बरोबरच रावतलो कित्याक त्यांच्यानी इतले हे करून म्हाका जे पुढे काढून माझे जे हे करून घेतला त्याच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे आणि त्यांच्या ते सांगतात तेच वाटेन चलतलो आणि त्यांच्या बरोबरच रावतलो। मतदारांक जी आश्वासना दिली ती पूर्ण करतलो आणि सगळ्यांचा सहभाग घेऊन सगळ्या बरोबर रावूनच करतलो। माझी आज निवडणुकीत मी जिंकलो। ही माझी 5वी फावटी म्हाका लोकांनी निवडून दिला। हेच्या पयलीं 4 फावटी मी गेल्ली जी गांवाची जी कामां केली प्रामाणीकपणान निश्पत्तीपणान तेची फावटी कोणाची फावटी लोकांनी म्हाका निवडून दिलो आणि आमचे जे आणखी 2 उमेदवार असले आमच्या वार्डा गांवांत तांकां निवडून आमच्या संपूर्ण गांवांतले 3 उमेदवार निवडून दिले ते लोकांनी आमकां आमी केल्ल्या कार्याची फावटी आसा आणि त्याच बरोबर ह्या आमच्या यशात आमची गांवची जी सातेरी आहा तिका आमकां संपूर्ण आशिर्वाद आहा त्याचा आमकां हे सगळं प्रामाणीक फळ मेळिल्लें आसा। तशें आमचे राजकीय नेते बाबू उसगांवकर हेंच्या वांगडा आमी गेली 15 वर्सां काम करीत आसूं। त्यांच्या प्रमाणे आमी निस्वार्थीपणान प्रामाणिकपणान लोकांची कामां करतो। त्यांचा जो सहकार्य आसा ह्या यशात त्यांचो मोठो वांटो आसा आणि हेच्या फुडें आमी त्यांच्या बरोबर रावन लोकांची जे काय अपेक्षा आहात कामा बद्दल ते आमी सगळे पूर्ण करतलो। परत एकदा सगळे आमचे पर्यटन मंत्री बाबू उसगांवकर यांचे पयलीं आभार। त्याचबरोबर आमचे जे गांवचे मतदार त्यांचे आमचेर विश्वास ठेवून आमचे 3 उमेदवार निवडून दिले त्यांचे